धन्यवाद। अये चंपा, आजा बेटी, अये चंपा। ऐ सीताराम महाप्रसाद। ऐ सीताराम महाप्रसाद। ऐ तैयारी हो गया? हाँ भैया। ऐ मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव। ऐसे कहे? चल घर में माँ इंतजार करत हे, जल्दी चल या। आई ले देखत हस, हमर घर चंपा बेटी के जल्दी आ जाबे कहिके, याती जा लावत हे लइका गाँव के। आई बाप रे। आई खुशी रह बेटी, खुशी रह या। सुनत हस या, तोला जल्दी बैठ के आ जाबे कहिके, अभी आता त कहाँ रहेस या? आई महाप्रसाद ले आई बुलाए। यहाँ तो महाप्रसाद घंटा गिरे, ले का होइस बेटी, तुँहर घर डहन सब बने बने। ये दाई, एक दिन तो माखा भर भेजिस बेटी, हाँ। बने असन नइ लागत महाप्रसाद देखे बर आबे कहिस। ये दे घर के बुता देखी, एको दिन एकदम बने हे ना। बने फूल मा। ए लक्ष्मी। का चंपा बा? अरे ते लइकाच मन सन गोठियाल भुला। कैसे करबे यार? लइका मन ला खाना दे जल्दी, कॉलेज जाही। चंपा, हाँ। सुनत हस या, तुँहर कॉलेज जाए के बेरा होगे बेटी। होगे। खाना हा बन गे हवय या। हाँ। तेकर तुमन दोनों महाप्रसाद बैठ के खा ले, तुमन सुंदर कॉलेज जाव बेटी। ऐ सुनत हस माँ, हाँ। फूल माँ बना रहिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खा ले। ते जो भी बनाबे ना, ओला टिफिन बना के बैग में जोर दे, हम कॉलेज में जाके खा लेबो। ले का हे सिया? महाप्रसाद, कॉलेज जाबो, सहेली मन से खाबो, ज्यादा बन जाही। हाँ, ये ले या। ले पाँव परत। हाँ, खुश रह बेटी। अउ जल्दी आबे, का तो बैठे मत भुलाबे। हाँ। सुनत हस महाप्रसाद? का ये? पढ़े बर जाथे दीदी मन, ते मन का कथे? पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे। हाँ भैया। अउ कॉलेज में भारी मजा आथे। चले हम दोनों कोई कॉलेज ले चलिए। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। आई ए दाई, आई, आई कैसे के महाप्रसाद, आई बाबा गिर गया, आई उठाया, उठाया, उठाया। आई, आई, आई उठा न या। ओहो, मार डरहूँ रे। आई लगी का या, सारिया, सारिया, सारिया। ए दाई, अभी तोला कैसे लगत बाबा? अभी नवा हाथ लगिस ते बने रुसरुस, रुसरुस लगत हे। ले देखथस ये? एलहन के बेलहन गोठियाथे, ढकेल के गिरा ले हे ओ। सियान आदमी गिर के कहिके बने उचावत हवन त कैसे कथे या? देख ना ते या। आई ते कहाँ जात हे बाबा? मैं हा पटाए बर जात हों, पटाए बर। एक ठन अकल नहीं हे टूरी ल गोठिया। आई त पटा कैसे करबे बाबा? ऐसे निकालहूँ वो निकालहूँ। पूछ ये मन ला, पटही पटा पटा के निकालथे कैसे गा? आई त निकाल के कैसे करबे बाबा? ऐसे लेना देना करहूँ वो, लेना देना। एक ठन अकल नहीं हे टूरी ल गोठिया के। आई असन बुता ल कब ले करत हे बाबा? अरे ये दे, ये दे, खाता खुले तब ले देख, ये दे। आई हाँ। ये दे, ये दे, ये दे, ये दे। पासबुक धरे महाप्रसाद बैंक जाथे या पैसा पटाए बर? तो इसने नहीं पटातिस या? तुम्हर खाता नहीं खुले हो त बता, मैं खोलवा नहीं, हमारा तो स्कूल तरफ ले खुल गे हे। का हे, बैंक वाले मन बड़ जान पहचान हे मोर, मैं रब ले खोलवा दे। नहीं लगे। सुनत हस महाप्रसाद, एकर उमर होगे 60, अउ एकर बुता होगे नास। ले, उमर हे 60, कोई टोक नहीं सकता। उमर है 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। आई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? आई चल महाप्रसाद, एकर सनी लगने असन हे। चलिए। पढ़े के बाद जोड़ी दा। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ी दा, बड़ा मजा आथे। ले, अब ये टूरी मन ला कहि देहूं त रिसा जाही। हैं? छोकरा मन से बात नहीं बनी त डोकरा लाइन मारना चालू कर दे। ले ना आजकल का कबे। जाओ घर डहा माई पिला देखत होही, अरे, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हे। काबर? माई पीला कबे तहने दाई, ददा, काकी, कका, भैया, भौजी, लोग लइका, किलीर कालर रही त माई पीला कबे त बनही। हमर घर दुए झन हन, काला माई पीला कबे? एक झन में, एक झन मोर बेटा। का जेकर जेकर एक झन बेटा हे ते मोर दुख ला समझ सकथे। काबर? एक झन लइका होगे तहन अइसे लगथे, भगवान मोर लइका ल कोई मारतिस झन, कोई रोवातिस झन, कोई ढकेलतिस झन। कभू कभू अइसनो लागथे, ये दे परोसी ल बिहाव करत देखबे तहन भगवान मोरो लइका रब ले बाढ़ जतिस, कोई डहर बहू खोज लेतेंव, रब ले बिहाव कर लेतेंव, अइसे धुकुर पुकुर, धुकुर पुकुर लागत रथे। भइगे, उही भोरहा भोरहा में लइका मन नान नान रहिस हे, सौंखे सौंखे मारे बिहाव कर परेंव बेटा के। काली समधी ल सपड़ाएंव बालोद में, मैं कथों समधी महाराज, अरे दे लइका मन के बिहाव करेन जी, लइका मन नान नान रहिस, पर अब ये जाने सुने के लइक हो गे हे। बहू ला गौना करा के लेग जतेन रे भाई, लइका मन अपन अपन घर में कमातिन खातिन राज करतिन, कहिके कहत रहेंव। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे। घर में जाके गोठियाबे त अउरे हे, अउ रस्ता बाट के अउरे हे। तेकर ले नहा, घर में जाके गोठियाबो बइठ के ते बने बनही। जात हूँ। ये कइसन दिन मान गा भैया मोर, भोगना पड़े पुरान, भैया मोर, भोगना पड़े पुरान। ये कइसन दिन मान गा भैया मोर, भोगना पड़े पुरान, भैया मोर, भोगना पड़े पुरान। बाप रे, बड़े मन घर के ठाठे अउरे रथे गा, चकाचक दिखत हे जतर कतर। ए, समधी गड्ढा कोन हो? कोन अस जी? अरे, मैं हरहूँ समधी महाराज। समधी अस? हव, हव, हव। वाह। जोहार ले समधी, जोहार ले। जोहार ले, जोहार ले, बैठो महाराज, बैठो, बैठो, बैठो। बैठे, बैठे रे भाई। हाँ रे भाई। समधी महाराज। बिहने चाहत हो समधी? अरे, एकरे बर तो सजन बनाथे भाई। हाँ जी, हाँ जी। भाई, एक दूसरा घर आबो नहीं, एक दूसरा घर जाबो नहीं। हाँ, हाँ। भाई, एक दूसरा सन बैठ के गोठ बात नहीं करबो। हाँ जी। त समधी सजन कहाँ चलही गा? हाँ, समधी, हाँ, हाँ। वो देख काली उहाँ बालोद में संघरे हाँ, संघरे तो रहेन रे भाई। हाँ, एक भाखा कहे रहेंव। का बात हे? हाँ, वही देखा, लइका मन के गोठ ला। चंपक बारे में बोले रहेंव समधी। ए दे, ए दे। एक ठन बात महूँ बोले रहेंव समधी आप ला। नहीं, नहीं, बोले रहेंव, बोले। देख समधी, लइका अतकी बड़ रहिस, तब के शादी ल करेन, लइका शादी ल नहीं जाने। नहीं जाने, नहीं जाने। अभी तक के चंपा ह कॉलेज करे बर जात हे समधी। वाह, बढ़िया बात हे महाराज। बिदा के नाम लेके आप मन मोर घर में मत आहू कहिके आप ला बोले रहेंव समधी। देखो समधी, हाँ, लइका मन नान नान रहिस, बिहाव ला नहीं जाने। नहीं जानत हे। पर बिहाव ला ते जानत हस, बिहाव ला महूँ जानत हों। हाँ, हाँ। बिहाव ला ये बैठे ते समाज मन घलो जानत हे। हाँ जी। काबर? लइका मन नान नान रहिस हे। हाँ। पा पा के नचवाइन कुदवाइन भांवर के हाँ, हाँ। हे, पंगत में बैठ के एक पतरी भात खाइन हे, हाँ। त ये समाज ह काबर नहीं जानही गा? ए समाज के नाम लेथस समधी के बार बार। समाज जानत हे, समाज जानत हे कहिके। ए समाज से मोला कोई मतलब नहीं हे जी, कोई मतलब नहीं हे। देखो समधी महाराज। हाँ जी। तुम समाज ला नहीं जानो, अइसे कहीं मत कहो। हाँ जी, कोई मतलब नहीं हे। भाई, समाज के नाम ह तीन अक्षर के हे, नानुकन। स, मा, ज, पर ओकर मतलब बहुत बड़े हे। काबर? स माने समझना, म माने मानना, ज माने जानना, ओला कथे समाज। अउ ते समाज ला नहीं जानो कहि दे। हाँ जी, कोई मतलब नहीं हे, फालतू बात मत कर। अरे सियान। काय ला? अई का कसे गोठाथस, मैं भीतरी सुनत हँव वो। समधी आ हे वो। कोन आ हे? समधी आ। अई ते का बड़ा हे वो? जेवर बर आ हँव वो, जेवर बर आ हँव, जेवर बर। अरे समधी सजन का काबर हे आदमी का? अई त यहू ल जेवर लगथे वो। तुम्हर चरित्र ल देख के चालू करे लगे। हाँ, त हमर घर मंडल बताइस ते बात ह तो नी सुनाइस हे। मंडल के कहाँ सुनाही, वो में टावर नहीं रहे, not reachable रथे, not reachable. Tower वाले बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे, हैं? हाँ, कहे रहे। हाँ, कहे रहे। एक झन तो लइका मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका महूँ बने पढ़ाहूँ लिखाहूँ। हाँ। अइसे कहि कहे रहे ना? हाँ, कहे रहे, कहे रहे। हाँ, पटेल ह कहे हे दई, अइसे कहि हमर लइका ल हम आज ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अरे दोबला हमर घर बेटी मांगे ला हे। हाँ, तुम्हर बेटी ल तुम पढ़ावत हो, हाँ। हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, ओ दे हमर पटेलिन मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? तेकर ले तिही नी मर जा रते। एला कथे महिला, महिला में बड़े आख मात्रा ला, महिला के मतलब जानही त महिला छोय म नी होय, हैं? म मने मर्यादा, ह मने हिम्मत, ल मने लज्जा। न एकर कर लाज नहीं हे, न शरम नहीं हे, न मर्यादा नहीं हे, हैं? मंडल ल तरी डहा खुसेर दे हे, अउ अपन मरखंडा भैंसी बरोबर आँख मोर करा खुरचत हे। आ, हुमेलबे, आ। तोर का लाज शरम नहीं ते कैसे ती बताए के बावजूद ए घर में आत हस? आबो, आबो। आबो, आबो कहत हे। ओ हमर बेटी हे, हम कोन ला देबो अउ कोन ला नहीं देबो, तेला हम ह जानबो, त ते कोन होथस हमर घर बेटी मंगइया? हाँ, वो तुम्हर बेटी हे, हाँ। त मोर बहू हे, अउ मैं ओकर ससुर हों, ससुर। हाँ। ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ, नौकरी में लगाहूँ, अइसे कहे ले तब हम बर बिहाव करेन। अब तो तोर लइका भैंसा चराए बर जात हे, हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने ल जाही का? हाँ, काबर नहीं बिनही? किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बिनही, छेना थोपही, सारे काम ल करही, काबर नहीं करही? भाई मोर कर गाय गरवा हे गा, त मोर बेटा गरवा ल चरावत हे बबा। हैं, वो भैया करा मिठाई दुकान हे, वो रात दिन मिठाई दुकान ला चलावत हे। हैं, ये भैया कर माइक हे, वो माइक ला रात दिन चलावत हे। हैं, त मोर कर गाय गरवा हे, त ते ह चराबे का? जाति जान के, हाँ, ताती जान के तोरे चला सुनात हँव। हाँ। त हमर घर प्रवचन दे ला हस? नहीं, चढ़ोतरी बाहूँ निकालो, चरिहा चरिहा, सकेल के लेगहूँ आगे। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन ना, काली नी देन। ओहो, बड़ा आशा करके आ रहे हों गा, समधिन तो मड़ियाई दिस रे भाई, आजकल ही नी बने कथे, पंचक लगे होही का? हाँ, हाँ, एकर से नी बने, समधिच कर जाहूँ। ये समधी महाराज। काय जी? अरे, अभी समधिन दुनों गोठियावत रहेन लइका। हाँ, सुनत तो रहेंव अंदर डहर ले। त समधिन मन कथे। हाँ, का बोलत रहिस? आज काली नी बने कथे। अच्छा बोलत हे समधी, अच्छा बोलत हे। त परोन दिन तो बनही। निकल यार, खल्ल तमाशा लगात हस घेरी बेरी। जा यहाँ ले। बड़ा उटपुटान हे समधी भाई, धकिया के निकाल दिस, निकल जा कहीं के। भाई गौना हो हे, त मैं बिहाव हो हे, त गौना ल मांगत हों, जानो मानो कहीं करजा बाढ़ी मांगत अइसे, निकल यार हमर घर ले कहि दिस। कोई बात नहीं समधी महाराज, इही ला कथे ना, कौन किसका होता है। आज ते मोला धकिया के निकाल दे समधी महाराज। अरे मोर करा त अइसे हीरा हे, तोर करा तो नानचुक खीरा नहीं। रहन दे, रहन दे, तोर तमाशा ले करा। जाओ घर जा। आदरणीय मियाँ खलीफा जैनी सीना, आपकी तरफ से 20 रुपए का सम्मान राशि प्राप्त है, पार्टी की ओर से कोटि से धन्यवाद। जाओ घर डहा, टूरा देखत होही। आज मतलब समझे में पढ़ई लिखई के मतलब का होथे। मैं अड़हा आदमी पढ़ई के मतलब ले समझ नहीं पाएंव। टूरा पढ़त रिहिस तेला बंद करवा देंव, तेकर परिणाम आज मिलत हे मोला। नहीं जाओ घर कोती। टूरा देखत होही, बाबूजी अति जान ले आत नहीं हे कहीं के। ले, ये टूरा के सौहा नहीं हे। कतरो बरज बे टूरा लइका ल गा पर नहीं माने। जहाँ थोरके कोई जाने सुने के लइक होइस, तहाँ तोर घर के लइका रहय, मोर घर के लइका रहय, चलही, चलही, अपन मने के चलही, कभू नहीं धरे सियान के बात ला। हाँ। अरे ये बसन, ले, वो भर्री खार में लेगे हे, डोली खार में लेगे हे, तो डोंगरी डहा लेगे हे, पता नहीं कब सुधरही। अरे ये बसन, अरे कते डहा जात हे गोल छक पर रे? वही तो कते डहा ले आवत हे, कहाँ त आरो मिलत हे। हाँ, हाय। अरे आ बाबू रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आबे रैया रे, किधर के आबे रैया रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आबे मोर भौंरा रे, किधर के आबे मोर भौंरा रे। काय बाबूजी, काबर अब्बड़ तैं चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे टूरा। हाँ। मैं तोला गरवा ढीले के जान रोज के बरजथों। हाँ। बाबू देख, बेरा कुबेरा के ध्यान रखे कर। हाँ। भूख प्यास में लिटलिट लिटलिट जंगल झाड़ी मत रहे कर कहीं के। सही बात हे बाबूजी। बसन। हाँ। बाबू देख, नान नान पिला, बछरू मन हे। हाँ। बेरेर बेरेर नरियात रथे बाबू, करलई लगथे बेटा। नरियात रथे बाबूजी। बसन। हाँ। ए दे तोर जहुरिया के बाबू मन ला देखथों। देखत हस। ए दे तोर जहुरिया के नोनी मन ला देखथों। देखत हस। सब अपन अपन पढ़ई लिखई ल पूरा करके। हाँ। कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे, कोई बड़े बड़े व्यवसायिक बन गे बेटा। बन गे बाबूजी। मैं अड़हा आदमी ठहरे। हाँ। मैं तोर पढ़ई लिखई के मतलब ला समझ नहीं पाएंव। का होगे त बाबूजी? पढ़त रहे तेला बंद करवा देंव बाबू। हाँ। मैं सोचत रहेंव। का सोचत रहे? तेहा जिहाँ ले बंद करे पढ़ई ला। हाँ। उहाँ ले अउ चालू करते का? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे? मैं गरीब आदमी हों रे, आज ते पढ़ई लिखई ला छोड़ दे, आज बइला भइसा गरवा चरा कहे, आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते पढ़े ल जाबे कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बेटा देख, विद्या बिना कदर नहीं है बाबू जीवन में। विद्या बिना कदर नहीं है, पढ़े लिखे के कोई उमर नहीं है। उमर नहीं है बाबूजी। बसंत। हाँ। ये जीवन में चार ठन सुख के होना जरूरी रथे। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख वो पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। जेकर घर में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ। ओकर घर ला सरग बने से कोई नहीं रोक सके बाबू। नहीं रोक सके बाबूजी। ये बात ला ते अपन जीवन में गठिया लेबे बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस बाबूजी, ते मोला पढ़े बर जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से मैं पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बाबू। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहाँ तक जाना है उहाँ तक जा, भले तोर बाप के जायदाद बिक जाही, कोई परवाह नहीं बाबू। जे पढ़ई के नाम लेके मोर सर नीचा होइसे, वो मैं सर ला कभी झुकन नहीं देंव। जितना रुपया लगही मैं दे देहूँ बेटा। ठीक है बाबूजी, मैं तो रायपुर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी, ना तो आज मैं माँ के ममता ल नहीं जाने हूँ बाबूजी, ना तो मोर भाई के दुलार ला नहीं जाने हूँ बाबूजी, ना तो मोर बहिनी के मैं माया ल नहीं जाने हूँ बाबूजी। आज मैं रायपुर पढ़े लिखे बर शहर जात हूँ बाबूजी, घर में ते एके झन रबे बाबूजी, फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? बसंत! का होगे बाबूजी? ते का कहि दे बेटा, ते का कहि दे बसंत? कैसे बाबूजी? बाबू, बसंत। हाँ बाबूजी। ते का कहि दे, आज से 20 साल पहिली तोर महतारी तोला मोर कोरा में छोड़ के चले गे दुनिया से। हाँ बाबूजी। अरे माँ के ममता तो नहीं दे सके हूँ बाबू। हाँ। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। ये भुइयां में सुते हूँ, वो खटिया में तोला सोवाएंव बेटा। सोवाए बाबूजी। बसंत। हाँ। माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। मोर ते चिंता मत कर बाबू। काबर बाबूजी? मैं अपन जिंदगी जी गे हूँ बेटा। हाँ। मैं काली के मरइया, मैं आज मर जाऊँ, मोर जीवन के कोई परवाह नहीं है बाबू। नहीं है बाबूजी। बसंत। हाँ। अरे ये एक आवाज लगाहूँ, ये गांव में कई झन बसंत मन मोर सेवा में आ जाही बेटा। आ जाही बाबूजी। ते मोर चिंता मत कर बसंत। हाँ। ते जा। हाँ बाबूजी। जा बाबू जा। ले ठीक है बाबूजी, ते कहत हस त मैं जाहूँ बाबूजी। जिंदगी के रस्ता बेटा, खुद बना रे। बिन सुन के पाँव ला मड़ा दे। बिन सुन के पाँव ला मड़ा दे। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। मिडिल अउ प्राइमरी स्कूल में रथे लइका ह, दाई ददा के नजर में आघू पीछू झूलत रथे। झूलत रथे बाबूजी। लइका ह जाने सुने के लइक हो जथे। हाँ। हायर सेकेंडरी, हाई स्कूल और कॉलेज चले जाथे। हाँ। माँ बाप के नजर से दूर हो जथे। दूर हो जथे बाबूजी। स्वयं के जिम्मेदारी संभाले लगथे बाबू। हाँ बाबूजी। आज ते मोर नजर से दूर होथस बेटा। हाँ। ये जिंदगी के रद्दा में बड़ पिछल रथे बसंत। कैसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बाबू। हाँ। कहीं एक बार गोड़ पिछल गे तो संवारत संवारत पूरा दिन पहा जथे। पहा जथे बाबूजी। बसंत। हाँ। बसंत जा बाबू जा। ले ठीक है बाबूजी, ए तोर लौठी संभाल बाबूजी, ए तोर सहारा है बाबूजी। माटी ला छोड़ के नहीं जाना, माटी ला छोड़ के नहीं जाना, माटी ला छोड़ के जावत आवस रे बेटा, लहुट के जल्दी आना। हाँ रे लाला, लहुट के जल्दी आना। ई माटी म रे बेटा, खेले कूदे हस बाबू। माटी के कर्जा चुकाना। हाँ रे लाला, माटी के कर्जा चुकाना। हो, हो, हो। कौने गुनाह दिल मोला, कौने गुनाह दीना जी, कौने गुनाह दिल मोला, कौने गुनाह दीना जी, कौने गुनाह दिल मोला, कौने गुनाह दीना जी। ले, ए दे काली, ए दे डौंडी लोहारा चल देंव। आ गेंव भगवान कहीं के, खड़े खड़े तहसील डहर नहा गेंव कनी। तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ला धरा दिस। ए ले पटेल, तुम्हर गांव में तहसीलदार साहब के काली दौरा हे, दू चार झन सियान मन सकला के रहू अइसे कहिके। अब ए दे कइसे करबे, काबर? ए गांव के मैं पटेल हूँ, ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नगदी 20 साल। मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे गांव में, पर मैं न्यायप्रिय पटेल अपन जस के तस, जस के जस जगह म खड़े हों। काबर? जे गांव के प्रमुख सियान पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, जे गांव के प्रमुख सियान कोटवार हे, अउ जे गांव के बड़े बड़े अउ प्रमुख सियान मन कोई मजबूत रहिगे, बड़े से बड़े केस ठउर के ठउर के माड़ जथे। काबर? वो घर के दुआर में नहीं जाए, दुआर के हजार में नहीं, हजार के बाजार में नहीं जाए। बस सियान मन के मजबूत होना जरूरी हे। कोतवाल ला बलाए भेजेंव, कोतवाल ला सरपंच गड्ढा गे हे कहि दिस। अरे मड़ई के मौका हे, हो सकथे उहेंचे सकलाए होही, जाओ उहेंचे एक कन भेंट कर लेथों, ये उही गोठिया लेबो उहेंचे।